بسم اللہ الرحمن الرحیم۔ السلام علیکم۔ ماہ رمضان کے لیے خصوصی دعا، سب لوگ اس دعا میں شامل ہوں۔ نہ جانے کس کے آمین کہنے سے پروردگار ہماری دعا قبول کر لیں۔ یا رب، حالات بہت سخت ہیں زندگی کے، میرے پر وقت مشکل ہے اور سہارا فقط تو ہے۔ اے میرے پیارے پروردگار، میں آزمائشوں سے تھکی ہوں مگر تجھ سے مایوس نہیں ہوں۔ میں جانتی ہوں تجھے مجھ سے بے حد محبت ہے، مجھے تیری ذات پر یقین ہے مگر تو جانتا ہے نہ میں کمزور ہوں۔ یا رب، میرے معاملات کو آسان کر دے، مجھ پر اپنا رحم فرما دے، میں بس تیری ہی جانب دیکھ رہی ہوں۔ مجھے تھام لے یا رب، مجھے بچا لے اور میرے انشاءاللہ کو الحمدللہ میں بدل کر دے۔ اے میرے پروردگار، اس ماہ رمضان کے صدقے ہم سب کی درد بھری آنکھوں میں خوشی کے آنسو عطا کر دے۔ یا رب، اس بابرکت مہینے کے صدقے تمام مسلمانوں کے بگڑے معاملات کو سنوار کر آسانیاں عطا کر دے۔ یا اللہ، ہم سب کی بے چین رہتے دل کی جائز مرادیں پوری کر دے۔ یا اللہ، ہم سب کی سوچیں ہم سب کو پریشان رکھتی ہیں، ہم سب پر اپنی رحمت عطا کر دے۔ یا اللہ، اس ماہ رمضان کے صدقے شکر کی توفیق دے ہم سب کو اور اس کی برکت سے دونوں جہان کی کامیابی عطا کر دے۔ اے میرے پیارے اللہ، یا اللہ، ہم سب مسلمانوں کو اس وقت کے لیے معاف کر دے جب ہم سب سجدے میں تھے اور ہمارا ذہن کہیں اور تھا، اور ہم سب کو معاف کر دے جب ہم نے گناہوں سے توبہ کی اور دوبارہ گناہوں کی طرف لوٹ گئے۔ اے میرے پروردگار، ہم سب مسلمانوں کی آپ کے بغیر کہیں پناہ کی جگہ نہیں ہے۔ یا اللہ، اے میرے اللہ، اپنے پاس جنت میں ہم سب مسلمانوں کے لیے ایک گھر بنانا جس پر تیرے عرش کا سایہ ہو اور تیرے نور سے وہ روشن ہو۔ پھر ہم سب کو اس گھر میں اپنے پیاروں کے ساتھ جمع کر دینا اور ہم سب کو بخش دینا، ہم سب کو آخرت میں بھی ان کا سایہ نصیب کرنا۔ اے میرے مالک، یا اللہ، یا رحمان، یا غفور، یا رحیم، اے میرے اللہ، یہ تیری دنیا زخم دے کر توڑ دیتی ہے، چھوڑ دیتی ہے۔ میرے پیارے اللہ، ہمارے گناہوں کے باوجود بھی آپ ہم سب پر رحم کرتے ہیں، تو رحمان ہے۔ پیارے اللہ، ہم سب مسلمانوں پر آنے والے بہترین دن عطا فرما اور ہم سب کے نصیب میں کچھ ایسا لکھ دے جس سے ہم سب کا دل خوش ہو، ہم سب کو ذہنی سکون عطا کر اور ہم سب کے معاملات کو آسان کر دے۔ اے میرے اللہ، ہم سب کے لیے ایسا دروازہ کھول دے جس کی وسعت ہم سب کو حیران کر دے۔ بے شک تو ہمارے حال سے واقف ہے۔ اے میرے پروردگار، اے میرے رب، میرے وفات سے پہلے میری اصلاح کر دینا اور میرا بہترین اختتام کرنا اور مجھے موت دینا اس حال میں کہ آپ مجھ سے بے انتہا راضی ہوں، اور میرے جانے کے بعد کسی کو چن لینا جو میرے لیے ہر لمحہ دعا گو رہے۔ اے میرے پروردگار، ہم تیری عبادت کرتے ہیں اور تجھ سے ہی مدد مانگتے ہیں۔ اے ہمارے رب، ہمارے قدموں کو اپنی رضا کی جانب موڑ دے۔
हमसे राज़ी हो जा, हम पर रहम फरमा, करम फरमा, हमारी बख्शिश फरमा, हमारे गुनाह माफ़ फरमा, हमें आने वाली परेशानियों से बचा, हमारी औलाद को नेक वफादार बना। या अल्लाह, इस रमज़ान के सदके हमें उन तमाम लोगों से महफूज रख जो दिल में हमारे खिलाफ बुग़्ज़ और बुरी तदबीर लेकर हमसे अच्छी तरह हंसकर मिलते हैं। मौत से ज़्यादा तकलीफ़ देने वाला लम्हा कर्ज और मोहताजी है। ए मेरे परवरदिगार, इस माह रमज़ान की खातिर किसी को भी कर्ज और मोहताजी ना देना। ए मेरे परवरदिगार, इस रमज़ान में जो हमारे लिए नामुमकिन है वो मुमकिन कर दे। इस रमज़ान के खातिर हम सबके लिए कुन का मौज़ा हो जाए। इस रमज़ान में हम सबके तमाम ज़ख्मों को भर दिया जाए, हम सबकी खताओं को बख्श दिया जाए। इस रमज़ान में जो ला हासिल है वो हासिल हो जाए। इस रमज़ान में जो हम सब मांग रहे हैं वही हम सबको दे दिया जाए। इस रमज़ान में हम सबको सब्र का बेहतरीन फल मिल जाए और जन्नत हम सब के लिए वाजिब हो जाए। ए पाक परवरदिगार, मुसलमान बच्चों को अपने माँ बाप की आंखों की ठंडक बना, उन्हें हर गम, हर तकलीफ़, परेशानियों और बीमारियों से महफूज फरमा। या अल्लाह, इस माह रमज़ान के सदके तमाम मुसलमान बच्चों को सेहत तंदुरुस्ती, लंबी उम्र, दीन और दुनिया के इल्म, अपनी रहमत और हर शय से अपनी हिफाजत वाली पनाह अता फरमा। या अल्लाह, तमाम बच्चों को इत्तेफाक, रहमदिली और एक दूसरे के साथ मोहब्बत, खुलूस और खुशियों भरा साथ अता फरमा। या अल्लाह, ये दुआ तमाम मुसलमानों और तमाम माँ बाप के बच्चों के हक़ में अपनी रहमत के तफ़ैल कबूल करना। ए रब्बे कायनात, इस माह रमज़ान के सदके ए अल्लाह, जिस तरह तू रात को दिन में बदल देता है, इसी तरह हम सब की मुश्किलात को आसानियों में, बीमारियों को तंदुरुस्ती में, नफ़रतों को मोहब्बत में, गम को खुशी में बदल दे। ए खालिक कायनात, जिन मुश्किलों और परेशानियों में हम सब मुब्तला हैं, तूने अपनी शान करीमी से हल कर दे। हमें दुनिया और आखिरत की ज़िल्लत और सफाई से बचा और दुनिया और आखिरत की भलाई अता फरमा। ए महबूब, बस हमारा गज़र कबूल फरमा, हमारी दरख्वास्त कबूल फरमा, हम सब की सख्ती तकलीफ़ पर रहम कर और हमारी मुश्किल से रिहाई दे। सुना है काबा पर पहली नज़र पड़ते ही जो दुआ मांगी जाए वो कबूल होती है। ए अल्लाह, हमें भी वो लम्हा नसीब कर दे। या अल्लाह, मुझे इतना बदल दीजिए यहाँ तक कि आप मुझसे मोहब्बत करने लगें। ए मेरे परवरदिगार, हमारे माँ बाप को अपने हिफ्ज़-ओ ईमान में रखना। या अल्लाह, फ़लस्तीन के मुसलमानों को सेहत और तंदुरुस्ती वाली लंबी ज़िंदगी अता फरमाना। ए मेरे परवरदिगार, इस माह रमज़ान के सदके उनको अपने हिफ्ज़-ओ ईमान में रखना। ए मेरे परवरदिगार, इस महीने के सदके फ़लस्तीन के नौजवानों को, बच्चों को, बूढ़ों को उम्र दराज करना और अपनी रहमत का साया उन पर हमेशा कायम रखना। रब्बे करीम, हमारी तमाम कोताहियों को माफ़ फरमाएँ और सेहतमंद ज़िंदगी अता फरमाएँ और हमारे जो बुज़ुर्ग इस दुनिया से रहलत फरमा गए हैं उनकी मग़फ़िरत फरमाएँ और जन्नत फ़िरदौस में आला मकाम अता फरमाएँ। ए मेरे परवरदिगार,
हम सबको नेक अच्छा इंसान बनाते हैं। ऐ मेरे परवरदिगार, हम सब की दुआओं को कबूल फरमाना। ऐ मेरे परवरदिगार, हम सब की ज़िंदगी में हज़ारों खुशियाँ देना। ऐ मेरे परवरदिगार, कश्मीर के मुसलमानों की ज़िंदगियों में हज़ारों खुशगवार सुबह तुलू हों और ऐ मेरे परवरदिगार, और उनको हर चीज़ से नवाजना जिसमें खैर व बरकत, इज़्ज़त, राहत और सुकून हो। ऐ मेरे परवरदिगार रब्बुल ज़ुल जलाल, आपको हर एक मुसलमान को हर किस्म के गम और परेशानियों से निजात देना और हम सबको पुरसुकून ज़िंदगी नसीब फरमाना। ऐ मेरे परवरदिगार, हर इंसान की नेक दिली ख्वाहिश पूरी करना। ऐ मेरे परवरदिगार, सलाम का बोलबाला हो। ऐ मेरे परवरदिगार, हर इंसान की गम, दुख, तकलीफ, मुसीबतें, परेशानियाँ दूर करना। ऐ परवरदिगार, जो बे औलाद हैं उनको नेक सालिया औलाद देना। ऐ मेरे परवरदिगार, जिनकी औलाद है उनको अपने माँ बाप का फरमाबरदार बनाना। ऐ मेरे परवरदिगार, जिनके वालिदैन दुनिया से रुखसत हो चुके हैं उनकी औलाद को उनकी मग़फ़िरत का ज़रिया बनाना। ऐ मेरे परवरदिगार, मेरे बेटे को हाफ़िज़ कुरान बनाना, बाअमल इंसान बनाना। परवरदिगार को दुनिया और आखिरत में कामयाब करना। या अल्लाह, हम सबकी दुआओं को कबूल करना। आमीन। अगर आपको ये वीडियो पसंद आए तो काइंडली इसको लाइक करें और शेयर करें। थैंक्स फॉर वॉचिंग। टेक केयर, सी यू अगेन नेक्स्ट वीडियो। अल्लाह हाफिज़।